पार्टी होता है, पार्टी होती। अभी तक कितने करे? जय जोहार संगवारी हो, राम राम। स्वागत है आप सब मन के नए व्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज आथन हमन सोसाइटी, देख सकते हो हमर टोकन हवे आज धान बेचे के। त पर बस हमन ह धान मंडी निकल चुके हन, देख सकते हो हमर गाड़ी तैनात हो गए अपन फट्टा मन ला लेके एक ट्रिप अउ वही। अब फिलहाल मैं ऊपर में बैठे हूँ, काबर कि एमन बंधाए नहीं। देख सकते हो, एला बांधे नहीं हन, काहे हिदू खदक में मत गिर जाए करके मैं ऊपर में बैठे हूँ, ऐसी हवे है। अभी देख सकते हो, संगवारी हो, मैं ऊपर में बैठ के फटक ले ठंडा लगा, सुबह सुबह तो काहे वाला है अपन। कहे कांपत हूँ मैं, और बाहर ठंडा ठंडा हवा, तो ऊपर बैठी ऊपर से दिया, बाप रे, कोहरा तो कोहरा है, ऊपर बोले आप वाला। संगवारी हो, जाता भी बड़े लाग, लाग, तो मिलते हैं उधर जाए के बाद में, तब तक के लिए राम राम। संगवारी हो, सुबह सुबह के माहौल यहाँ के, यहाँ ले आदमी मन खाली करते छेड़ा सोसाइटी। तो संगवारी देख सकते हो, अभी हमार गाड़ी इही कर खड़े करने वाला है और इही कर हमर कट्टा मन ला उतारबो। देख सकते हो यहाँ के नज़ारा सुबह सुबह के एकदम मस्त लगत है और ये नया नया बने है ये सोसाइटी और इकर करबो। तो संगवारी हो, अभी हमन देख सकते हो, अभी हमार कट्टा खाली करने वाला है। देख सकते हो हमार सीनू भाई सन, एला हमार अभी गप गप सीधा उलदना है, अइसन कट्टा कट्टा नहीं उलदन, सीधा ऐसे उलदबो भैया उलदे तैसे। ये हूँ हमरे गांव के हरे, अब गप गप उलदना है कर तहन खत्म बात है, जाही सीधा ये मेर। तो फिर मिलते हैं संगवारी हो खाली करे के बाद में। तो संगवारी हो देख सकते हो अभी हमर मन के धान काटे हे करे चालू हो गया, मतलब हमन भरत हन, पाला करत हन बोले तेला देख सकते हो। इधर हमर कट्टा मन में लाइन से भरा गए, अउ हमर धान ह तीन जगह है, तमाशा हो गया पूरा। अउ ये हमर गैंग के हरे, एठा पूरा सोसाइटी में कतेक भीड़ हवे देख सकते हो। एठा आते अच्छे ट्रैक्टर, आज पूरा 21 झन के हवे यहाँ कांटा करे के। बहुत ही खतरनाक तरीका से जोरों शोरों से यहाँ कर काम चलत हे। अब देख सकते हैं रे भैया, हमारे हरे कावेरी जी ह सरना हे माथे, सरना में हमार जीजा ये हमार भाई भरते हुए। चलो संगवारी, मिलते हैं ना अब लास्ट में। संगवारी हो, अभी सुपर 64 के कट्टा पलटी करत हन। एकर पहिली कावेरी धान जो कि सरना में आथे, ओकर करत रहन। एकर बाद नंदनी धान के बाँचे हे। हमर तीन अलग-अलग जगह धान हावे और तीनों अलग-अलग किस्म के हरे। संगवारी हो, यहाँ के सिस्टम थोड़ा से अलग है, नया स्कीम है। यहाँ बनिहार करके आने लगे, जो मन कांटा करथे ना, वहीच मन ह पलटी करथे, वहीच मन ह कांटा भी मारथे, मतलब कांटा करथे। बस तोला एके झन आना है, ओला ओकर बनी बस दे लागथे, जो बनिहार रथे न, ओकर से भी कम रथे, कट्टा पीछे बस दे लागथे, तहन तोर पूरा काम हो जाही बैठे बैठे। ते बस बैठ के देखत रहा, तो ज़्यादा कुछ करे के जरूरत नहीं पड़े। ऊपरी जान देना नहीं है, जब बने चला रहता। पार्टी होता है, पार्टी होती। अभी तक कितने करे? एड़ा भी सब खाना वाना खा लगे हे, देख सकथो पूरा हमाली मन जेमन तौलथे तेमन ह। एड़ा ह बाँचे हे, अतिक देख सकथो पूरा खाली हो गए। जिकर मन के बाँटे हो मन। संगवारी हो, मैं नाश्ता करे बर जात हूँ। जीजा अउ भाई घर से खाना खा के आही। अभी गेहे खाली कट्टा ला घर लेगे बर। अभी सब हमाल मन खाना खाए बर गेहे, तब तक ले कट्टा छोड़ के अउ खाना खा के आ जाही। तब तक ले मैं ह नाश्ता कर लेथों, भूख के मारे हालत खराब हो गए। संगवारी हो, ये हमर होटल अउ ये हमर गर्मा गर्म नाश्ता देख सकथो, भजिया अउ मिलथे एला खाए के बाद में। ये हमर मन के नाश्ता हो गया और हमन फिर से चलत हन अपन सोसाइटी तरफ। देखथन अब कितना टाइम में हमन खाना खा के फिर से वापस आथे और आप मन ला दिखात हूँ। काबर कि हमर तीन जगह से अलग-अलग किस्म के धान और ओमन ह करत करत थोड़ा टाइम लगथे भैया, तो वही कारण हमर पूरा टाइम हो गए। कैसे करबे, अब भूख के मारे तो हालत खराब हो गई, तो नाश्ता करे आए रहे हन। चलथन अब दिखाथन कति तक आथे तेला। संगवारी हो, यहाँ बैठे बैठे हमला असकट लाग गे, लेकिन अभी तक हमर लाइन नहीं आए, काबर कि अभी बहुत दिक्कत चलत हे। दिक्कत नहीं है, बस कम है, लेकिन अभी तक हमर नंबर नहीं आया, काबर कि अभी चलत हे वहादे तीर में, वहादे दिखत ना, वो तीर में चलत हे। अउ हमर हवे ए जगह, ये जगह एक, अउ आदमी हवे तेकर दो, अउ वो तीन, तीन जगह रहिस हमर मन के हा, जो कि वो दोनों जगह के हो चुके हे और ये जगह के बाँचे हे। संगवारी हो, अब देखथन कति जन होथे तेला, और मिलथन आप ला लास्ट में। देखथन का माहौल रहिथे कितना। संगवारी हो, ये जो सोसाइटी है ना, मतलब पहले वो कर रहिस हे भजिया खाओ तेकर, अभी एकर आगे, मतलब जगह अच्छा से खुला जगह हवे, अपन देख ही सकथो। वहाँ ध्यान से लेकर के पूरी इतना चौड़ा, वहाँ ध्यान तक इतना मस्त खुला जगह है, मस्त एकदम चकाचक, एकदम नया नया बने हे। अपन ला दिखात हूँ। अरे बाप रे, एक ठन जगह भारी रान हवे, दिखतेच होही आप मन ला। अउ एक ठन ए दे, अउ एक ठन ए ऊपर कार्यालय, जेला अपन के काम वाम मन चलथे। इतना बढ़िया जगह है, मस्त भी नया बना है वाला चकाचक, देख सकथो। और सीमेंटीकरण भी होए वाला है। अउ इधर फ्री फायर खेलत बंदा है। तो फिर ये नया वाला सोसाइटी में थोड़ा सा दिक्कत तो नहीं है, मतलब ठीक है, काबर कि भाई एकदम गुजुर गंजर रहत रहिस एकदम। अभी ठीक है माहौल यहाँ के, लेकिन हमारा नंबर नहीं आए, ये ठीक नहीं है रे बाबा। तो संगवारी हो, अभी हमारा कांटा वाटा पूरा हो चुके है, आप मन देख सकते हो, हमारे बोरी धर के जात है। चुनाव का पिछले साल का हो रही थी, 5 साल गुजर गए। बहुत पकड़े रहिस हे। ता, बहुत पकड़े रहिस हे धोखे के। ता। तो संगवारी, अभी ले दे के हमर पूरा धान बेचे कंप्लीट हो गए है। देख सकते हो टोकन अभी कहाँ है हमर झोला, मतलब पूरा कंप्लीट हो गए, बेच बुचा के लिखा पढ़ी करके। अब हमन चलथन घर। और आज के ब्लॉग ला करथन निकले समाप्त। तो मिलथन अगले ब्लॉग में, तब तक ले राम राम, जय जोहार।